ओलगी जोहार होरमरिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना बेंजा डंडी तेंगोन। एरा बेंजा डंडी जे रई इदिन विशेष रूप नू अक्कुन सीजीएल गही सिलेबस नू सजका रई, संगे संगे इदिन पीजीटी अरा जेटेट गही सिलेबस नू सजका रई, संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12, बीए, एमए अरा बीएड गही सिलेबस नू हूँ सजका रई। हाँ, तो इन्ना नाम बेंजा डंडी अख़ओत। एरा बेंजा डंडी गही लिरिक्स एन निमागे कमेंट बॉक्स नू चिआ लगोन। नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके। हाँ, तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। इयो चानी चाटंगो री बना हनी से अरिया रा बना हाँ बितारे दयो बहिन का आंदे बना बितारे दयो बहिन कान। इयो चानी चाटंगो री बना दे से हरी। इयरा बना बितारे दयो बहिन का आंदे बना बितारे दयो बहिन कान। इयंगे लागो ससुर रे बजर मारो नहीं। इयरा अयो बाबा रे छुटी गे। इलै अयो बाबा रे छुटी गेल। इयंगे लागो ससुर रे बजर मारो नहीं। इयरा अयो बाबा रे छुटी गे। इलै अयो बाबा रे छुटी गेल। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर हन। डंडी निमागे दौ लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।